ओम शांति। हाणे असां बाबा खे यादि था करूं। महात्मा निराकार रूप में बाबा खे यादि करूं। मन में कहिड़ी ॻाल्हि हुजे बाबा खे ॿुधाए छॾो। आत्मा पंहिंजी बाबा खे सभु मन जी ॻाल्हि ॿुधाए थी। ओम शांति। अॼु मूंखे न कसे बाबा ब्रह्मजी तरुण द्वारा चवनि था मीठे मीठे ॻाल्हि बाबा चवनि था कि हाणे जीवन खे कंहिंजा बि अवगुण न ॾिसी। तव्हांखे परम पिता परमात्मा गुण ॾिसण जी अख ॾिठी ॾिनी थो। गुण ॾिसण जो चश्मो पाए संबंध संपर्क में जेका बि अचनि था उन्हनि जा अवगुण न ॾिसी करे सभिनि में गुण ॾिसी। ये बाबा की याद करे शिव बाबा की श्रेष्ठ मत पे, शिव बाबा की याद करे शिव बाबा की श्रेष्ठ मत पे हलो। जो जैसा कि श्रीमती में अर्थात जो समझ उनके जीवन में धारण करे हल्दा तो जीवन में क्या सही है क्या गलत, उनकी पहचान उनकी समझ असांखे समझना। जीवन में माण्हू अॼुकल्ह ईअं परेशान कि भई माण्हू निर्णय नथो करे सघे ठीकरी की छा चया छा गलत। माण्हुनि खे गलत खे सही करे हलणो थो पए। अगरि न हलंदासीं त पोइ माण्हू असांखे जीअं न ॾींदो। गृहस्थी में काथे बि माण्हू अॼुकल्ह पढ़ाई लिखाई धंधो जॉब दुनिया में माण्हू सच जी राह ते हलणु चाहे थो लेकिन हली नथो। माण्हू बंदिजी वियो तो अगरि असां ईअं करे हलंदासीं त माण्हू असांखे जीअं न ॾींदो। सच जी राह ते हलंदा त माण्हू तव्हांखे शांती सां जीअं न ॾींदो। माण्हू बि डिॼी डिॼी करे हले थो। जी करे हलूं जेका सच्चाई ते हलूं न कम से कम सच्चाई ते हलंदासीं त भॻवान का सुख गॾु हूंदो न। अॼु माण्हू कूड़ जो हथ पकड़े हले थो त हुन सच जो हथ छिकजी थो वञे। त बाबा चए थो हाणे कूड़ जो हथ न पकड़ो, न मुंहिंजे सच जो हथ पकड़ंदा त मां तव्हांजी मदद बि करे सघां। अॼुकल्ह माण्हू कूड़ जो सहारो वठी करे हलनि था, डप सां हलनि था। त न दुनिया में माण्हुनि सां जेकी सच न हूंदो त भले माण्हू गॾु रहनि था लेकिन मज़ो न आहे न। जेकी सच्चाई में मज़ो हूंदो आहे न। अॼु माण्हू खे असली चीज भले थोरी हुजे, मिलावटी चीज ज्यादा हूंदी लेकिन असली मज़ो ईंदो न खाइण में। मिलावटी चीज में मज़ो थोरो ईंदो। त उहो ई बाबा चवनि था कि हाणे मिलावटी संबंध पूरे संबंधनि सां पंहिंजो उपयोग हटाए हिकु सच्चे परमात्मा जे संबंध में रहो। उन सां गॾु संबंध निभायो, उनजी मत ते हलो, उनजो हथ पकड़े करे अगरि असां सच जी राह ते हलंदासीं न त उहो असांजी मदद ज़रूर कंदी। त बाबा चवंदा कि हाणे मुंहिंजी श्रीमत ते हलो त तव्हांजो बेड़ो पार। मां ब्रह्मा जी तन में अची करे हिन समय तव्हांजी श्रेष्ठ मत ते आहियां। हिन समय हिन सृष्टि ते मेलो लॻंदो। माण्हू मेले में वेंदा आहिनि, मेले में मिलन मनाए अलॻि अलॻि चीजूं हूंदियूं आहिनि। मेले में ॾाढा सारा ॼणा माण्हू मिलंदा बि आहिनि।
लेकिन उन समय परमात्मा स्वयं सृष्टि जे करे न असां आत्माउनि सां मिलन मल्हाइण आहे। त बाबा चवनि था कि हाणे इहो जेको मेलो लॻंदो न आत्मा ऐं परमात्मा जो, ये 5000 साल में हिक बार ये मेलो लॻंदो। त हिक बार असां आत्मा ऐं परमात्मा से ॾिसी सारी आत्माएं सभी आत्माएं भगवान सां हिन समय मिलन मल्हाईंदी। न मेले में मिलन मल्हाइण लाइ भगवान सां खुद खे देवता नारी आत्मा सम्झणो पवंदो। खुद खे देवता नारी आत्मा सम्झण सां असां परम पिता परमात्मा बाप सां मिलन मल्हाए सघंदा। तो हर सेकंड अगर खुद के आत्मा समझी करे हर कर्म करो तो सदा तो सदैव भगवान का मिलन का मनाए मिलन में तब परम पिता परमात्मा तो श्रेष्ठ से श्रेष्ठ श्रेष्ठ से श्रेष्ठ बाप का गड असा मिलन मनाईंदासीं असां श्रेष्ठ आत्मा थी वेंदासीं न। बाबा चवंदा कि हाणे श्रेष्ठ आत्मा था तुंहिंजी सोच बोल कर्म ॾाढा सुठा हुजनि, ॾाढा पवित्र हुजनि, ॾाढा शुद्ध हुजनि। त बाबा चवंदा हाणे पंहिंजी सोच बोल कर्म खे शुद्ध करण लाइ सोच बोल कर्मनि खे परमात्मा जी क़ीमत अनुसार असांजी सोच बोल कर्म हुजनि। हिनजे लाइ सदा श्री परम पिता परमात्मा सां गॾु रहणु। हिनजे लाइ असांखे सदा हर सेकंड परमात्मा सां मिलन मल्हाइणो पए। छोकी संग जो रंग त लॻंदो आहे। त बाबा चवंदा कि हाणे संग जो रंग लॻाइण लाइ सदा मूंसां मिलन मल्हाईंदा। श्रेष्ठ थियण लाइ सदा मूंसां मिलन मल्हाईंदा। और इहो ई संगम युग आहे जॾहिं स्वयं परमात्मा सां मिलन मल्हाए करे भगवान खां वरतो वठी सघूं। अगर असां हिन समय जी पहचान अगर असांखे थी वई न सृष्टि में जेको समय हले थो हिनजी पहचान अगर असांखे थी वई कि सृष्टि जो समय कहिड़ो थो हले आत्मा की स्व उन्नति करण जो समय थो। हिन समय परमात्मा आत्मा जे मन बुद्धि संस्कारनि खे सिद्ध करणो आहे। इस समय आत्मा जी शुद्धि करण जो समय थो हले। माण्हू 2 साल माण्हू के जीवन में हर साल तीर्थ करण जिन्हनि असां पूरो साल भर जो भी पाप कया उनकी शुद्धि करण असां तीर्थ करें। अगर बाबा के तो तीर्थ करण सां व्रत जप तप करण सां दान पुण्य करण सां पाप थोड़ी कटजंदा आहिनि। हिन समय सृष्टि ते माण्हू त पंहिंजे देश जी पंहिंजे परिवार जी पंहिंजे जीवन जी उन्नति करण लाइ केॾो कुझु करे थो। पढ़ाई थो करे, धंधो थो करे, नौकरी धंधो थो करे, व्यापार थो करे, देश वारा देश जी उन्नति जे लाइ केॾो कुझु करनि। लेकिन थी सघंदो केतिरो बि माण्हू पढ़ाई पढ़ी वठे लेकिन हुनजी उन्नति हिकु तरफ़ा ई थिए। भले वो पैसो कमाए तो लेकिन पैसे से सुख शांति खुशी की अनुभूति न थी, आत्मिक उन्नति न थी। हिन समय पैसो कमाइण मतलब काथे काथे खजी करणो ई पवंदो। त बाबा असांखे चवनि था कि अगर हिन समय माण्हू खे पहचान थी वई कि संगम युग जो समय परम पिता परमात्मा जी आत्मा जी उन्नति कराइण लाइ आयो। असांजी आत्मा खे शुद्ध कराइण आयो आहे। असांजी आत्मा जा स्वभाव स्वरूप खे सुठो ठाहिण आयो आहे। असांजी आत्मा खे पावन ठाहिण आयो आहे। और इहो ई समय आहे जॾहिं तूं स्वयं खे आत्मा सम्झी करे परमात्मा सां मिलन मल्हाए खुद जी आत्मा खे पावन ठाहे सघंदा आहियूं, शुद्ध ठाहे सघंदा आहियूं। आत्मा खे पावन ठाहे सघंदा आहियूं, शुद्ध ठाहे सघंदा आहियूं। आत्मा खे संपूर्ण निर्विकारी ठाहे सघंदा आहियूं, सर्व गुणों से संपन्न
16 कलाएं सुसंपन्न संपूर्ण निर्विकारी डबल अंशित मर्यादा पुरुषोत्तम असा आत्मा इनके टाइम यह समय का आत्मा डिग्री प्राप्त कर शक्तिया देता है। पढ़ाई भगवान पढ़ाना है, शिक्षा बाबा देना है, स्वर्ग में वही निकला है, वर्षों परमात्मा देना है। सतगुरु की श्रेष्ठ श्रीमत की पालन करे सा मुक्ति जीवन मुक्ति जो वर्षों प्राप्त करी सकता है वो वर्षों परमात्मा के देना है। इस समय की जैसे पहचान थी वही है उन समय के नक्सल की जाने करे ओरो कम करे कचरो न जीवन में सफलता प्राप्त कर लो न जीवन के लो उठती है। गर्मी के समय अगर मानो गर्मी के हिसाब से न दो, ठंड के समय ठंड के हिसाब से न दो तो उनके शरीर बीमार थी है ना। कहते ना जेड़ो मानो जेड़ो समय अनुसार मानो अगर हले आखी मर्यादा इनमें रही करे तो उनके जीवन में उन्नति भी हुई। हमारे मानो की कुछ कम कराया लेकिन सामू अगर मानो जेड़ो भी है अगर मानो में समझो होंगी कम कराए सुधाए अगर वो समझो अनुसार से कम कराए तो जीवन में कम सीखी तो वही अगर हमारे 15 साल में हमारे ये जो एक वर्ष समय इंदो आइए आत्मा की उन्नति के समय आत्मा की परमात्मा का मुक्ति जीवन मुक्ति जो वस्तु वठना जो समय आत्मा की देवता की डिग्री प्राप्त करना जो समय अगर इस समय से आत्माएं उस समय की न पहचान दोस्ती परमात्मा की श्रेष्ठ मत से न अंदर से ये जीवन इतना है तो मानो चाहिए है ना यदि भगवान बुद्धि बातें वो तो सुन पाया समय बरोबर कई मानो कुंभकर्ण जी सुन पाए समझ नहीं रखा कलयुग जो अंत सत्य के आदि के जिस समय संगम युग इस समय परमात्मा ने सृष्टि की अच्छी रहेगा मतलब भगवान ने सृष्टि की अच्छी रहेगा शांति वर्क जो वर्क तो रही जिससे अज्ञान वाली दुनिया इसलिए आए थे न दुनिया में सब कुछ खत्म दिए लो दुनिया तरीका मानो देगा हाँ संजी पीजी मरीजी के नंदी समय कलयुग अंत से मानो जीवन था ये संजी दादे परदादा माँ पी दादों की प्रॉपर्टी के नंदी ये संजो वर्ष हुआ कलयुग में सब कुछ खत्म किए ये संजय शरीर भी खत्म किए तो ऐसा सृष्टि के स्वर्ग में क्षेत्रों जाने मिल गए सबसे खागन रेती पत्थर पया वो सोना हीरा उससे पया सोने हीरे की खानी होंगी उनमें आत्मा केतिरो धन खणी सकता थी समय का अगर कोई जाके सोन मिलंदो तो गवर्नमेंट खणी वठ दिया अगर सत्संग में तो ईअं पियो हूंदो कोई गवर्नमेंट भी न हूंदी तो हुनजे लाइ वर्षों सच परमात्मा हाणे ॾियो अगर असां हिन समय की पहचान करे वो वर्षों वठी वठो तो सत्संग में असांजी आत्मा ओतिरो धन खणी सकती है हर चीज खाने में आत्मा ओतिरो ही धन ठाणंदसि और जो हूंदी भी असांजी आत्मा में इच्छा न थींदी कि मां ये ॿियो बि धन खणा आत्मा हुनमें सख्त थी हिते महाराजा महारानी भी हूंदा प्रजा भी हूंदी दास दासी भी हूंदी खानियूं भी हूंदियूं लेकिन दास दासी की इच्छा न थींदी मां हुन खाने में वञी करे धन खणा कोई गवर्नमेंट भी न होंगी पुलिस भी न होंगी सब कुछ खुलल होंगे लेकिन उनकी आत्मा की इच्छा ही न थी इसलिए हाणे जो वर्ष वठूं था परमात्मा खां वही आत्मा उते वेंदी त हुनखे ओतिरो ई धन संपत्ति ठाहिण जी इच्छा थींदी है वो हुनमें तृप्त भी रहंदी क्योंकि सत्य में सब सुख शांति सां रहंदा आहिनि इहे आत्मा भी हिन सोचे आई आहे अमीरा मां ग़रीब
हाँ पद भले मर्द वो उन्हनि पतो हूंदो ये महाराजा महारानी असां हिननि जी दासी आहियूं, लेकिन दासी करे लगंदो की असां नंढा आहियूं, चवण मात्र सिर्फ़ त बाबा चवंदा कि हाणे समय खे पहचानो, मूंखां वस्तु जो वठिणो अथव उहो वठी वठो, कोई समय न ईंदो। तो भक्ति मार्ग में भी माण्हू केॾी महिनत कंदा आहिनि पंहिंजी आत्मा जी उन्नति जे लाइ, सहज आत्मा जी उन्नति जे बाबा केॾो सहज सहज युक्ति ॿुधाईंदो, केॾो सहज ज्ञान ॿुधाईंदो, सहज आत्मा जी उन्नति थी थिए, सहज आत्मा खे प्राप्ति थी थिए, त छो न वठणु खपे। त बाबा चवंदा कि हाणे मुंहिंजी कीमत ते हली करे मूंखां वस्तु वठो, तव्हां कंहिंजा बि अवगुण ॾिसो, कंहिंसां बि रीस न करो, कंहिंखे बि उल्टो सिधो न कयो। तव्हांखे कुझु बि सम्झ में नथो अचे त मुंहिंजी राय मूंखां पुछो, ख़ुदि खे आत्मा सम्झी करे मूंखे निराकार रूप में यादि करे मां जो श्रेष्ठ मत यादि उहा ॿुधंदा न त सॼी आत्मा खे बरोबर सम्झ में ईंदो आहे कि हा इहो मुंहिंजो पीउ मुंहिंजे लाइ चए। अगरि असां हिन ज्ञान खे ख़ुदि खे आत्मा सम्झी करे बाबा खे यादि करे ॿुधंदासीं न त बरोबर असांखे लॻंदो कि हा इहे ॻाल्हियूं मुंहिंजो पीउ मूंखे थो चए, केर बि तव्हांखे ॿुधाए, लेकिन तव्हांखे लॻंदो न इहो मुंहिंजो पीउ मुंहिंजे लाइ चए। हिन अॻियां वारी दुनिया में जो असांखे रहणो आहे, जो संबंध व्यवहार में अचिणो आहे, असांजो स्वभाव संस्कार कीअं हूंदा हुनजे लाइ परमात्मा असांखे श्रेष्ठ हिन समय जीवन में असांखे संस्कार पुराना संस्कार मिटाए ऐं नए संस्कार धारण करे पोइ मिलनसार सां हलण जो प्रयत्न करणु। हिन समय असांखे बाबा तो एवर रेडी रहो, कॾहिं बि असांखे पंहिंजी पुराणा संस्कार खत्म करण में देरी न लॻे। हाणे त पुराणो स्वभाव संस्कार खत्म करे नया जीवन में धारण करे हिक ॿिए सां मिलनसार करे हलो, मिली जुली करे हलंदव त टांगू न वेंदी। बाबा चवंदा कि हाणे संस्कार मिलाइण जी रात थींदी, घर में टे चार माण्हू आहिनि, कंहिंजा कहिड़ा संस्कार आहिनि, कंहिंजा कहिड़ा संस्कार आहिनि। हाणे ॿ ॼणनि जो संस्कार मिलण ई नथा, हिक ई ॻाल्हि जे लाइ उहो ॿियो थो चए, उहो ॿियो थो चए, आत्मा में शक्ति बि न। पहिरियों त माण्हू ठीकु आहे, हा भई नंढो वॾो सम्झी करे या हिक ॿिए खे सम्झाए करे मिली जुली करे हलंदा हुया, पंहिंजे संस्कारनि खे मिलाए करे हलंदा हुया। लेकिन अॼु त सभी वॾा लॻा पया, कोई झुकण लाइ तैयार नथो थिए। सुधी आत्मा में शक्ति भी आहे न, कि आत्मा में शक्ति हुजे, आत्मा में सम्झ हुजे, आत्मा में गुण हुजनि। हाणे कॾहिं माण्हू भॻवान खे चए त असां नीच पापी कामी क्रोधी लोभी मोही अहंकारी असां में कोई गुण न आहे, त मञणो खपे न असां में कोई गुण न आहे, शक्ति न आहे, सम्झ न आहे, तॾहिं त असां हिक ॿिए जो संस्कार मिलाए करे नथा हलूं न। अॼु माण्हू टेंशन में थो अचे, हिक ॿिए खे चए थो इहे ॿई मिली जुली करे न रहनि, हिनजे बदिले हुननि आत्मा खे शक्ति ॾियो, परमात्मा खे यादि करे हुन आत्मा जे लाइ परमात्मा खे यादि करे शुद्ध संकल्प करो कि हिन ॿिन्हिनि आत्माउनि जो संस्कार मिली वञनि। बाक़ी टेंशन करण, उल्टो सुठो सोचण कि वीचारनि जो संस्कार नथा मिलनि, इहे सभिनी ॿई लड़का रहनि, ईअं कंदा आहिनि, मिली जुली करे न रहनि, सभिनी खे वॾो अर्थ जी भॻवान ख़ुदि ई थो चए हिन समय आत्मा में शक्ति आहे, पंहिंजे संस्कारनि खे मिलाए करे हली सघो।
इन कंहिंजो बि दोस्त न आहे। कोई नंढो वॾो जो बि करे थो न सम्झी वठो हुनजी आत्मा में शक्ति न आहे। ऐं जो हिसाब किताब बि हूंदो आहे न, जिते त तरीक़ो माण्हू गृहस्थी में रहंदा हुया, फोन आदि न हूंदा हुया, माण्हू सिर्फ़ शादी कई त उते ई रहणो आहे, जीअं रहणो ई पवंदो, हाणे हिते ई रहणो आहे जीअं बि रहो। लेकिन अॼुकल्ह त माण्हू फोन हेॾे होॾे वञण चढ़नि, सभिनि खे लॻो ठीकु आहे हाणे हिते नथो ठहियो त हलो भई पंहिंजो अलॻि घर वठो, वापसि शादी कैंसिल, पंहिंजो घर हलो या अलॻि घर वठी रहो चुपचाप। त बाबा चए थो सॼो समय उहो ॿियो हुयो, लेकिन आत्मा में शक्ति बि हुई, भॻवान सां भॻवान खे बि सुठी रीति यादि कंदा हुया। कहिड़ो बि घर हूंदो हुयो, कहिड़ा बि माण्हू हूंदा हुया, माण्हू परमात्मा जी यादि में रही करे हलंदा हुया। अॼुकल्ह त न भॻवान खे यादि था करनि न कुझु शक्ति आहे, भॻवान खे बि ठीक सां नथा यादि करनि तो शक्ति काथा कीअं एडजस्ट थी करे हलूं, कीअं संस्कारनि खे मिलायूं। त बाबत ऐं अॼुकल्ह माण्हुनि खे सरल साधन मिली वियो आहे, ज्यादा ई करो त ख़तम, पंहिंजे शरीर खे ख़तम था करे सघनि, छा कनि सोचनि त छा करो। लेकिन मन सां आत्मा एतिरो नथी सम्झी सघे कि हिन समय हिक ॿिए आत्मा में शक्ति न आहे त छा करे माण्हू। अॼु माण्हू चई चई करे हिक ॿिए खे परेशान करे छॾियो। सम्झो घर में 2 माण्हुनि जी लकी रहे, या घर में ॿार शैतानी थो करे, पढ़ाई नथो करे, उल्टा सुठा कम थो करे, या वॾो या नंढो, त घड़ी घड़ी हुनखे न कयो छोकी माण्हुनि जी शक्ति न आहे। ऐं तव्हां घड़ी घड़ी चई करे हुननि खे परेशान कंदव त उहे या त भॼी वेंदा या ख़ुदि जे शरीर खे ख़तम करे छॾींदा आहिनि, कुझु करे नथो सघनि त छा कनि, घर में पैक करे रखी अथनि त ॿार बि परेशान, नंढा बि परेशान, वॾा बि परेशान। एतिरो हुननि जी जोर चेष्टा हुनखे ध्यान में रखी करे हलो न, परमात्मा खे यादि करे हुननि आत्माउनि में शक्ति भरो। अच्छा बेटी बेटी चित्र जे बारे में की माता बाप दादा जो याद प्यार और गुड मॉर्निंग रूहानी बाप जी को सब रूहानी बारन की नमस्ते जी, रूहानी माता बाप दादा के याद प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते वरदान आए संस्कार मिटाइण और मिलाइण में वधे रहने वाला रूहानी सेवादार सूर सेवा करण में सदा रेडी रहंदा आहिनि। कोई घर जो कमु कर माण्हुनि खे राति बि यादि आहे मूंखे सुबुह जो उथी करे ही कमु करणो, हाणे संस्कार मिलाइण में रेडी रहो, एवर रेडी रहो। कोई कहिड़ो बि माण्हू हुजे, मूंखे त बाबा खे यादि करे पंहिंजो जेको कमु आहे उहो मिली जुली करे कमु कढणो। ज्यादा न ॻाल्हायो, ज्यादा उहो न करो, पर एतिरो त असांखे माण्हुनि सां संबंध में रखिणो ई आहे ताकी माण्हू ईअं न चए कि हा ये अहिड़ा आहे। असांखे जेको कमु आहे बाबा खे यादि करे शांति सां पंहिंजो कमु करे सघूं, हिन लाइ सुठो सोचो त सभु ठीकु आहे ठीकु आहे। हिन लाइ बि कंहिंजे लाइ बि बुरो बि न सोचोसीं न त साम्हूं वारनि बि असांजे लाइ बुरो न सोचता, बुरो न ॻाल्हायूं, पंहिंजो कमु करे त्योहारो करे छॾनि। संस्कार पुराणा संस्कार मिटाइण ऐं हिक ॿिए सां संस्कार मिलाए करे कमु करण में एवर रेडी रहे। माण्हू चए न इहे त फटाफट रोटी ठाहे छॾी आहे, फटाफट घर जो कमु करे छॾी आहे, फटाफट इहो कमु करे छॾी आहे, उहो माण्हू ईअं थियो अरे ये त फटाफट कहिड़े बि माण्हू सां एडजस्ट थी करे कमु पंहिंजो करे करे हली ईंदी आहे। चलो बि न रहणो सां गॾु पंहिंजो कमु कढी करे हली प्योरिटी जी रॉयल्टी जो अनुभव करणो ऐं कराइण ही रूहानी आत्मा जी निशानी, रॉयल आत्मा जी निशानी आहे। क्योंकि आत्मा रॉयल हूंदी आहे न, रॉयल अच्छा वॾे घर जा माण्हू न, रॉयल मतलब सिंधी संस्कार ॾाढा सुठा हुजनि, जिन जा बोल चाल ॾाढा सुठा हुजनि।
क्योंकि आत्मा शुद्ध होगी, क्योंकि आत्मा जो संस्कार स्वभाव सोचा सब पता उनमें से रॉयल आत्मा संचित सोच बोल कर्म तथा सकते हैं प्रियता पवित्र रहना, प्रियता आत्माओं विचारण सा मुक्त रहना से, बुराई सा मुक्त रहना से, आखिरी स्वभाव संस्कार सा मुक्त रहना से ऑटोमेटिकली संचित सोच बोल कर्म सुखी जीवन जैसा रॉयल आत्मा चलाएंगे। अच्छा, ओम शांति। काम से याद करो।